ನೊಲವಿನ ವೀಕ್ಷಕರೇ, ಲೋಕದ ಎಲ್ಲೆಡೆಗೂ ಹೋಗಿ ಸಕಲ ಸೃಷ್ಟಿಗೂ ಸುವಾರ್ತೆಯನ್ನು ಸಾರಿರಿ ಎಂಬ ಮಾತುಗಳಿಂದ ಪುನರುತ್ಥಾನರಾದ ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರು ದೇವರ ಪ್ರೀತಿ ಹಾಗೂ ದಯೆಯ ರಾಜ್ಯವನ್ನು ಎಲ್ಲೆಡೆ ಸಾರಲು ಸಕಲ ಮಾನವರಿಗೆ ಆದೇಶವನ್ನು ನೀಡಿದ್ದಾರೆ. ಈ ಆದೇಶವನ್ನು ಪರಿಣಾಮಕಾರಿಯಾಗಿ ಪಾಲಿಸುವ ನಿಟ್ಟಿನಲ್ಲಿ ಉಡುಪಿ ಧರ್ಮ ಪ್ರಾಂತ್ಯವು 4 ವರ್ಷಗಳ ಹಿಂದೆ ದಿವ್ಯವಾಣಿ ಮಾಧ್ಯಮ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಆರಂಭಿಸಿತ್ತು. ಈ 4 ವರ್ಷಗಳಲ್ಲಿ ಮಾಧ್ಯಮದ ಮೂಲಕ ಸುವಾರ್ಥ ಪ್ರಸಾರ ಮಾಡುವ ಕಾಯಕದಲ್ಲಿ ದಿವ್ಯವಾಣಿ ಯೂಟ್ಯೂಬ್ ಚಾನೆಲ್ ಕ್ರಿಯಾಶೀಲವಾಗಿದೆ. ಈ ಚಾನೆಲ್ನಲ್ಲಿ ಉಡುಪಿ ಹಾಗೂ ಮಂಗಳೂರು ಧರ್ಮ ಪ್ರಾಂತ್ಯಗಳ ಯಾಜಕರೊಂದಿಗೆ ಶಿವಮೊಗ್ಗ ಹಾಗೂ ಚಿಕ್ಕಮಗಳೂರಿನ ಯಾಜಕರು ಕೈ ಜೋಡಿಸಿ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಯಶಸ್ವಿಗೊಳಿಸಿದ್ದಾರೆ. ಸುವಾರ್ಥ ಪ್ರಸಾರದ ಈ ಪುಣ್ಯ ಕಾರ್ಯಕ್ರಮವು 4 ಯಶಸ್ವಿ ವರ್ಷಗಳನ್ನು ಪೂರೈಸಿ 5ನೇ ವರ್ಷಕ್ಕೆ ಪಾದಾರ್ಪಣೆ ಮಾಡುವಾಗ ಈ ಕಾಯಕದಲ್ಲಿ ನಮ್ಮೊಂದಿಗೆ ಕೈ ಜೋಡಿಸಿದ ಎಲ್ಲರಿಗೂ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸುತ್ತೇನೆ. ಉಡುಪಿ ಧರ್ಮ ಪ್ರಾಂತ್ಯದ ಪರವಾಗಿ ದಿವ್ಯವಾಣಿ ಯೂಟ್ಯೂಬ್ ಚಾನೆಲ್ನ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳನ್ನು ಅಚ್ಚುಕಟ್ಟಾಗಿ ನಡೆಸಿಕೊಡುತ್ತಿರುವ ಶ್ರೀಯುತ ವಿನೋದ್ ಗಂಗೊಳ್ಳಿ ಹಾಗೂ ಅವರ ಸಂಗಡಿಗರಿಗೂ ನನ್ನ ಹಾರ್ದಿಕ ನಮನಗಳು. ಸುವಾರ್ಥ ಪ್ರಸಾರದ ಈ ಪುಣ್ಯ ಕಾರ್ಯ ಸದಾಕಾಲ ಲವಲವಿಕೆಯಿಂದ ನಡೆದು ಎಲ್ಲರಿಗೂ ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರ ಸುವಾರ್ತೆ ಹಾಗೂ ಅನುಗ್ರಹವು ಲಭಿಸುವಂತಾಗಲಿ ಹಾಗೂ ಶೀಘ್ರದಲ್ಲೇ ವೀಕ್ಷಕರ ಸಂಖ್ಯೆ 1 ಲಕ್ಷಕ್ಕೂ ಮೀರಿ ಮುನ್ನಡೆಯಲಿ ಎಂದು तुम्ही दिव्यवाणी लायव्ह यूट्यूब कार्यक्रम पळयल्यांत हांवें तरी सबार पळयल्यांत आनी पळोवंक म्हाका भारीच संतोष, कित्याक त्या दिव्यवाणी लायव्ह यूट्यूबाद्वारे देवाचें उतर विविध याजकांतावन विविध पवित्रात्मातावन अभिषेक जाल्ल्या व्यक्तीतावन आमकां आयकोवंक मेळटा. हे कार्यक्रम आरंभ केल्ले आमच्या भोव मोगाच्या श्रीमान विनोद फेर्नांडीस गंगोळ्ळी हाणें. देवाच्या पवित्रात्म्यान प्रेरण जावन हे एक कार्यक्रम ताणें सुरू केल्लें. ह्या द्वारे संवसाराच्या पोंतान पोंत विविध देशांनी आसच्या आमच्या कोंकणी उलोवच्या क्रिस्तांवांक ह्या कोंकणी समजोवच्या क्रिस्तांव न्हय आसल्यांक सयत देवाचें उतर परगट जालां. 4 वर्सां तांणी सोंपयलीं आनी आतां 5व्या वर्साक मेट काडलां आसता. विनोद गंगोळ्ळी म्हणून फेमस जाला तो. ताका आनी ताच्या सांगाता वावुरच्या ताच्या मोगाच्या भुरग्यांक आनी ताच्या कुटुंबाक ताच्या सांगात्यांक समेस्तांक हांव बरें मागतां. तांकां अभिनंदन हो पाठयतां. एक वर्तें काम सुवार्ता परगट करचें, कित्याक देवाचें उतर जिवे आनी क्रियात्मक तें खरें. 2 तरेच्या थालवारी प्रास चड ते प्रभावीत जावन आसा म्हणून हेब्रेकारां बरयल्लें पत्र 4 वसर 12वी बोळ म्हणटा. तें उतर परगट करचें आमचें वर्तें भाग. देवाचें आपोवणें नातलेल्या शिवाय कोणाकच तें करूंक जायना. देखून विनोद गंगोलीक ताच्या सांगात्यांक समेस्तांक तांच्या 5व्या वार्षिकोत्सवाच्या दिसा हांव तांकां बरें मागतां, अभिनंदन पाठयतां, देवाची विस्नार आशिर्वादां मागतां. देव बरें करूं. दिव्यवाणी लायव्ह यूट्यूब चॅनलाद्वारे फाटल्या 4 वर्सां सावन जेजूची शुभवार्ता संवसारार प्रसार जावन आसा. इलेक्ट्रॉनिक माध्यमां असल्या बऱ्या वावराक उपयोग करचे हे प्रयत्न सर्वांच्या मेचवणेक पात्र जालां आसता. 5व्या वर्साक पांय तेंगतना दिव्यवाणीक सर बरें मागता. देव बरें करूं. Dear friends, may the peace and joy of the risen Lord be with you all. Divyavani Live is a name known in Mangalore, around Mangalore and all over the world. In the last 4 years, this Christian media house has done a tremendous work in the area of evangelization, bringing the message of Christ to many people and has helped them to rekindle their faith. Presenting the Holy Mass, timely programs on the celebrations right through the liturgical year and other devotions
and discussions related to our Christian faith. This particular channel has done a great service to the faithful, especially speaking Konkani, Kannada and even English language. It has right now over 56,000 subscribers, and it has produced over 1,000 programs which are available on YouTube for your consideration. This wonderful work has been done by a person called Mr. Vinod Gangolli and his family. We appreciate his work and we congratulate him for the service he has done to the Christian community. I was privileged to be associated with him right from the beginning. As he moves on with his mission of preaching Christ through the media, I wish him all the best. May the Lord help him, give him the grace and strength to work for his kingdom and bring and attract people to his kingdom and to his gospel. May the peace of the Lord be with you. ಯೇಸುವೆ ಸ್ತೋತ್ರ, ಯೇಸುವೆ ವಂದನೆ. ಆತ್ಮೀಯ ಸಹೋದರ ಸಹೋದರಿಯರೇ, ಫಾದರ್ ಫ್ರಾಂಕ್ಲಿನ್ ಮಾಡುವ ಆತ್ಮೀಯ ನಮನಗಳು. ದಿವ್ಯವಾಣಿ ಯೂಟ್ಯೂಬ್ ಲೈವ್ ಚಾನೆಲ್ ಇದನ್ನು ನನ್ನ ಮಿತ್ರ ಶ್ರೀಮಾನ್ ವಿನೋದ್ ಗಂಗೊಳ್ಳಿ ಇವರು ನಡೆಸುತ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. 4 ಸಂವತ್ಸರಗಳನ್ನು ಈ ಮೇ 3ನೇ ತಾರೀಕಿಗೆ ಮುಗಿಸಿ 5ನೇ ಸಂವತ್ಸರಕ್ಕೆ ಅವರು ಕಾಲಿಡುತ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ನಾನು ಈ ದಿವ್ಯವಾಣಿ ಯೂಟ್ಯೂಬ್ ಲೈವ್ ತಂಡಕ್ಕೆ, ಈ ತಂಡ ಅಂದರೆ ವಿನೋದ್ ಗಂಗೊಳ್ಳಿ, ಅವರ ಪತ್ನಿ ಮತ್ತು ಅವರ 3 ಯುವ ಮಕ್ಕಳು ಅವಿರತವಾಗಿ ಶುಭ ಸಂದೇಶಕ್ಕಾಗಿ ದುಡಿಯುತ್ತಾರೆ. ಆತ್ಮೀಯರೇ, ಶುಭ ಸಂದೇಶವನ್ನು ಕೇವಲ ಬೋಧಿಸುವುದು ಮಾತ್ರವಲ್ಲ, ವಿವಿಧ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಸಹಾಯ ಮಾಡಲು ಸಾಧ್ಯವಿದೆ ಎಂಬುದಾಗಿ ತೋರ್ಪಡಿಸಿದ್ದಾರೆ ದಿವ್ಯವಾಣಿ ಯೂಟ್ಯೂಬ್ ಲೈವ್ ಚಾನೆಲ್. ಗುರುಗಳ ಹಾಗೂ ಇಂಥ ಪವಿತ್ರ ಕಾರ್ಯಗಳ ಶೂಟಿಂಗ್ ಅನ್ನು ಮಾಡಿ, ಅದನ್ನು ಎಡಿಟಿಂಗ್ ಮಾಡಿ, ಅದನ್ನು ವಿಶ್ವದಲ್ಲಿರುವ ಅವರ 55,000ಕ್ಕಿಂತಲೂ ಅಧಿಕ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬರ್ಸ್ ಅವುಗಳಿಗೆ ಅವರು ತಲುಪಿಸುತ್ತಾರೆ. ಇದು ಒಂದು ಸುವಾರ್ತೆಯ ಕಾರ್ಯ. ಈ ಕುಟುಂಬ ಸಂಪೂರ್ಣವಾಗಿ ಸುವಾರ್ತೆಗೆಂದೇ ತಮ್ಮನ್ನು ಮೀಸಲಾಗಿಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಈ ಕ್ಷಣದಲ್ಲಿ ಅವರಿಗೆ ಶುಭಾಶಯಗಳನ್ನು ಕೋರುವಾಗ ಅವರ ಜೀವನದಲ್ಲಿ, ಅವರ ಕುಟುಂಬದಲ್ಲಿ ಪ್ರಭು ಯೇಸುವಿನ ಬೆಳಕು ಸದಾ ಇರಲಿ. ಕೊನೆ ಉಸಿರಿರುವವರೆಗೆ ಈ ಸುವಾರ್ತೆಯ ಕಾರ್ಯದಲ್ಲಿ ಅವರಿಗೆ ಜಯ ಸಿಗಲಿ. ಅವರ ಕುಟುಂಬ ಪವಿತ್ರಾತ್ಮರಲ್ಲಿ ತುಂಬಲಿ. ತಾಯಿ ಮರಿಯಮ್ಮನವರ ವಿಶೇಷ ಬಿನ್ನಹ ಸಕಲ ಸಂತರೊಡಗೂಡಿ ಅವರಿಗೆ ಲಭ್ಯವಾಗಲಿ. ಅವರಿಗೆ ಆಯುರಾರೋಗ್ಯವನ್ನು, ಅವರಿಗೆ ಆನಂದವನ್ನು ಹಾಗೂ ಅಭಿಷೇಕವನ್ನು ಬಯಸುತ್ತಾ ಅವರನ್ನು ನಾನು ಆಶೀರ್ವದಿಸುತ್ತೇನೆ. ಸರ್ವಶಕ್ತ ಕರುಣಾಳು ದೇವರು ನಿಮ್ಮನ್ನು, ನಿಮ್ಮ ದಿವ್ಯವಾಣಿ ಯೂಟ್ಯೂಬ್ ಚಾನೆಲ್ ಅನ್ನು, ನಿಮ್ಮ ಸ್ವಾರ್ಥ ಸೇವೆಯನ್ನು ಆಶೀರ್ವದಿಸಲಿ. ಪಿತಾ, ಸುತ ಮತ್ತು ಪವಿತ್ರಾತ್ಮರ ನಾಮದಲ್ಲಿ ಆಮೇನ್. मोगाच्या वीक्षकांनो, दिव्यवाणी लाईव्ह चॅनलाक 4 वर्सां सोमच्या ह्या वखदार हांव तसो आभार मानता आनी ताका बरें मागता. 2016 इसवेच्या मेच्या 3 तारखेर श्री विनोद गंगोळ्ळीन आपल्या कुटुंबा सोबत एक धार्मीक मिसांव हाती घेतिल्लें. ताका उडपी DSCच्या संपर्क साधन केंद्रा बाबतींत हांवें संपूर्ण सहकार दिल्लो. रिचींग जीजस थ्रू न्यू वेज टॅगलायनी सोबत हें चॅनल क्रिस्तांव धार्मीक कार्यक्रमां आनी क्रिस्ती तशें मानवी संदेश आनी मौल्यांं प्रसारून आयलां. 50 आनी 6,000 वर्गणीदार आनी 1,100 भक्तीक व्हिडिओ सोबत कोंकणी, कन्नडा तशें इंग्लीश भासो वापरचे हजारो वीक्षक दिव्यवाणीचे कार्यक्रमां वीक्षण करून आत्मीक फायदो जोडतात तें पळोवंक म्हाका वरती दादोसकाय भोगता.
कार्यक्रमाचे ऑडिओ व्हिडिओ तसेच संदेशाचे गुणमट्ट नाजूकायेन ताणें सांबाळला. मानेस्त विनोद गंगोळ्ळी आनी ताच्या कुटुंबाचे हे धार्मीक माध्यम सेवेक हांव अभिनंदन पाठयतां आनी देवाचे विस्तार आशिर्वादां तांचेर मागता. ह्या चॅनला मुखांतर जेजूची मौल्यां आमचे समाजींत जिवाळ उरो म्हूण हांव आशेतां. लांब जियो ದಿವ್ಯವಾಣಿ ಲೈವ್. ಆತ್ಮೀಯರೇ, ಸಂಪರ್ಕ ಸಾಧನಗಳು ದೇವರು ನಮಗೆ ನೀಡಿದ ಅಪೂರ್ವ ವರದಾನಗಳು. ಈ ಸಂಪರ್ಕ ಸಾಧನಗಳಿಂದ ನಾವು ಕಳೆದ ವರ್ಷಗಳಲ್ಲಿ ಬಹಳಷ್ಟನ್ನು ಸಾಧಿಸಿದ್ದೇವೆ. ವರ್ಷಗಳ ಹಿಂದೆ ಸಂಪರ್ಕ ಸಾಧನಗಳೆಂದರೆ ಅಥವಾ ಮಾಧ್ಯಮಗಳು ಅಂದರೆ ಅದು ಕೇವಲ ಉಳ್ಳವರ ಅಥವಾ ಶ್ರೀಮಂತರ ಸೊತ್ತಾಗಿತ್ತು. ಇದು ಮಾತ್ರವಲ್ಲ, ಈ ಸಂಪರ್ಕ ಸಾಧನಗಳು ಅಥವಾ ಮಾಧ್ಯಮಗಳು ಇವುಗಳ ಉಪಯೋಗ ಕೇವಲ ಮನರಂಜನೆಗೆ ಸೀಮಿತವಾಗಿತ್ತು. ಆದರೆ ತಂತ್ರಜ್ಞಾನದ ಬೆಳವಣಿಗೆಯೊಂದಿಗೆ ಈ ಸಂಪರ್ಕ ಮಾಧ್ಯಮಗಳು ಬಹಳವಾಗಿ ಬೆಳೆದು ಈ ಮನುಷ್ಯ ಕುಲಕ್ಕೆ ಒಂದು ಅಪೂರ್ವ ವರದಾನವಾಗಿದೆ. ಪೋಪ್ ಜಗದ್ಗುರುಗಳು ಕೂಡ ಇದೇ ಮಾತನ್ನು ಹೇಳುತ್ತಾರೆ, ಇಂಥ ಅಪೂರ್ವ ವರದಾನವನ್ನು ಸದುಪಯೋಗಪಡಿಸಿಕೊಳ್ಳಿ. ಧರ್ಮಸಭೆಯಲ್ಲೂ ಸುವಾರ್ಥ ಪ್ರಸಾರದಲ್ಲೂ ಈಗ ಈ ಸಂಪರ್ಕ ಮಾಧ್ಯಮಗಳ ಉಪಯೋಗ ಬಹಳಷ್ಟು ನಡೆಯುತ್ತಾ ಇದೆ. ಸುವಾರ್ಥ ಪ್ರಸಾರವನ್ನು ಸಾರಲು ಈ ಮಾಧ್ಯಮಗಳನ್ನು ಉಪಯೋಗಿಸುವುದು ಬಹಳ ಒಳ್ಳೆಯ ಒಂದು ಪ್ರಕ್ರಿಯೆಯಾಗಿದೆ. ಟಿ ವಿಯ ಮುಖಾಂತರ, ಪುಸ್ತಕಗಳ ಮುಖಾಂತರ, ಅದೇ ರೀತಿ ಈ ಇಂಟರ್ನೆಟ್ ಮುಖಾಂತರ ಸುವಾರ್ಥ ಪ್ರಸಾರವು ಈ ದಿನ ನಡೆಯುತ್ತಾ ಇದೆ. ಇದಕ್ಕಾಗಿ ಬಹಳಷ್ಟು ಜನರು ಬಹಳ ಕಷ್ಟವನ್ನು ಪಡುತ್ತಾ ಇದ್ದಾರೆ, ಪ್ರಯತ್ನ ಪಡುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಈ ಮೂಲಕ ಸುವಾರ್ಥ ಪ್ರಸಾರವನ್ನು ಮಾಡುತ್ತಿದ್ದಾರೆ. ದಿವ್ಯವಾಣಿ ಯೂಟ್ಯೂಬ್ ಚಾನಲ್ 4 ವರ್ಷಗಳ ಹಿಂದೆ ಆರಂಭವಾಗಿದ್ದು, ಅಲ್ಲಿಂದ ನಿರಂತರವಾಗಿ ಕಳೆದ 4 ವರ್ಷಗಳಲ್ಲಿ ಪ್ರತಿ ವಾರದ ಹಲವು ದಿನಗಳಲ್ಲಿ ಸುವಾರ್ಥ ಪ್ರಸಾರವನ್ನು, ಸುವಾರ್ತೆಯ ಬಗ್ಗೆ ಚಿಂತನೆಯನ್ನು, ಮಾತ್ರವಲ್ಲ ಸಾಮಾಜಿಕ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳ ಬಗ್ಗೆ ಕಳಕಳಿಯ ವಿವಿಧ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳನ್ನು ಇದು ಪ್ರಸಾರ ಮಾಡ್ತಾ ಇದೆ. ಇದು ಕೇವಲ ಕೆಲವರಿಗೆ, ಕ್ರೈಸ್ತರಿಗೆ ಮಾತ್ರವಲ್ಲ, ಎಲ್ಲ ಧರ್ಮದ ವರ್ಗದ ಜನರಿಗೂ ಕೂಡ ಬಹಳ ಪ್ರಿಯವಾಗಿದೆ. ಈ ಮೂಲಕ ಯೇಸು ಕ್ರಿಸ್ತರ ಶುಭ ಸಂದೇಶವನ್ನು ಎಲ್ಲರಿಗೂ ಸಾರಲು ಸಾಧ್ಯವಾಗುತ್ತಿದೆ. ದಿವ್ಯವಾಣಿ ಯೂಟ್ಯೂಬ್ ಚಾನೆಲ್ ಈಗ 4 ವರ್ಷ ಪೂರೈಸಿದೆ. ನಾವೆಲ್ಲರೂ ಅತೀವ ಸಂತೋಷದಿಂದಿದ್ದೇವೆ. ಈ ಮೂಲಕ ಈ ಸುವಾರ್ಥ ಪ್ರಸಾರವು ಇಡೀ ಲೋಕಕ್ಕೆ ಸಲ್ಲುತ್ತದೆ ಎಂಬ ಈ ನೈಜತೆಯ ವಿಷಯವಾಗಿ ಇದಕ್ಕಾಗಿ ಪ್ರಯತ್ನ ಪಟ್ಟ ಎಲ್ಲರಿಗೂ ನಮ್ಮ ಧನ್ಯವಾದಗಳು. ವಿಶೇಷವಾಗಿ ಈ ಚಾನೆಲ್ನ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳಿಗಾಗಿ ಬಹಳಷ್ಟು ಪ್ರಯತ್ನ ಪಡೋ ಶ್ರೀಯುತ ವಿನೋದ್ ಗಂಗೊಳ್ಳಿ ಮತ್ತು ಅವರ ಸಂಗಡಿಗರು, ಅವರು ಅಭಿನಂದನಾರ್ಹರು. ಉಡುಪಿ ಧರ್ಮಕ್ಷೇತ್ರದ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ನಿರಂತರವಾಗಿ ನಡೆಯಲಿ. ಇನ್ನೂ ಸಾವಿರಾರು, ಲಕ್ಷಾಂತರ, ಕೋಟ್ಯಾಂತರ ಜನರಿಗೆ ಯೇಸು ಸ್ವಾಮಿಯ ಸುವಾರ್ತೆಯು ಸಿಗುವಂತಾಗಲಿ. ಈ ಮೂಲಕ ಈ ನಮ್ಮ ಲೋಕವು ದೇವರ ಸಾಮ್ರಾಜ್ಯವಾಗಿ ಪರಿವರ್ತನೆಯಾಗಲಿ ಎಂದು ನಾವೆಲ್ಲರೂ ಬಯಸೋಣ, ಪ್ರಾರ್ಥಿಸೋಣ. दिव्यवाणी लाईव्ह चॅनेल यशस्वीन 4 वर्सां संपून 5व्या वर्साक पांय दवरच्या वक्ता ह्या भाग्य सुवाळ्यार ताचो निर्देशक श्रीमान विनोद गंगोळ्ळी आनी ताचो पूत अविनाश गंगोळ्ळी आनी ताच्या कुटुंबाक हांव बरें मागतां. आज संवसारभर लोक ह्या चॅनलाद्वारे मीस, मागणे, आराधन आनी इतर भक्ती कार्य वीक्षण करन आसा. माध्यमाद्वारे जेजू क्रिस्ताची सुवार्ता सगळ्या संवसाराक विस्तारावची आशा जावन आसा श्रीमान विनोद गंगोळ्ळीची. आपल्या सगळ्या कुटामन्स सांगात दवर ह्या भोव आपुरबायेच्या मिसावान
ती वांटेली जाल्यान प्रस्तुत काळार माध्यमाद्वारे भक्तिकारी वीक्षण करची सबार आसात आणि आता कोरोनाद्वारे घरा भितरच बंदडेंत आसतना होमानेस्त आपली भक्ती कार्य लाईव्ह करण सबारांक मीस मागणी आपल्या घरात आणूनच वीक्षण करूंक एक अवकाश वदकसून दितात. आमच्या अर्सुलाइन फ्रांसिस्कन संस्थेची कार्य ताणें यशस्वीन केल्यान आणि सबारांची काळजमाना दादोशी केल्यान ह्या संदर्भात मानेस्त गंगोळ्ळी 5 वर्सां पांय तेंगतना सर बरें आशेता आणि धन्यदेवाची विसनार बेसावां ताच्या ह्या वर्त्या मिसावाचेर मागता. मोगाच्यानो दिव्यवाणी लाईव्ह यूट्यूब चॅनला तर्फेन सर्व वीक्षकांक मोगाचो प्रणाम आणि नमस्कार. फाटल्या 4 वर्सांच्या अवधेंत सोम्याची बरी खबर प्रसारच्या एकाच खेरीत उद्देशान आमी आरंभ केल्लें हें चॅनल आज सगळ्या संवसाराच्या मुल्यार सर्व अभिमानींक आपणा तें ओडून आसा म्हूण सांगूंक आमकां वर्तो संतोष आनी अभिमान भोगता. ह्या फाटल्या 4 वर्सांनी आमकां सहकार दिल्ल्या तुमकां समेस्तांक देव बरें करूं म्हणटा. प्रत्येक जावन मेसेजस शर्माव आनी विविध संदेशाद्वारे तांचो सांगात दिल्ल्या सर्व आमच्या संपन्मूळ व्यक्तींक याजकांक धार्मीक भयणींक आमी देव बरें करूं म्हणटा. आनी प्रत्येक जावन ह्या चॅनलाक सबस्क्रायब करून वर्गणदार जावन चॅनलाक वर्तो आधार दिल्ल्या सर्व आमच्या वर्गणदारांक सबस्क्रायबरांक आमी देव बरें करूं म्हणटा. तितले मात्र न्हय, आज हजार लोक सगळ्या संवसारार आमचें चॅनल पळयता. तुमकांय आमी देव बरें करूं म्हणटा. प्रत्यक्ष परोक्ष रितीर ह्या आमच्या मिसावांत सहकार दिल्ल्या तुमकां समेस्तांक आमी उपकार आठयता आनी तशेंच आनी फुडल्या दिसांनी आमच्या चॅनलाक तुमचो मोग अभिमान अशेंच वाडोवन दी म्हणून आमी तुमच्या लागीं परतून मागता. परत एक फावटी चॅनलाचो निर्देशक विनोद गंगोळ्ळी तुमकां समेस्तांक देव बरें करूं म्हणटा.